बड़ा गोली सुन लौकता नु है। कहाँ से बाड़ो सना लइका बा का जाने कहाँ का जा रहा पाउडर बा कहाँ ना बबुआ आकाश रे का जाने लइका वो हमार के जाने काने काने घूमता दादा हमरा तो असही एगो करेजा में दूगो छेद हो गइल बानू के हमार जीव एकदम हदहदाई रहता। हमार लइका के जाने कहाँ बा कहाँ ना तनी काजर पाउडर करके कर दे तनी आजे दशहरा चढ़ल बानू कि हो रही से हमार टेंशन भइल बा। आकाश कहाँ बड़े रे अच्छा आओ बाबू हमार हम सोचनी कि गोड़वा धो ले तब तनी काजर पाउडर कर दिया जल्दी आओ रुक जा आओ बाबू हमार आओ दादा तू ही तो एगो आँखी के फूल हमार पैदा कइल बाड़ा दादा। इहे त गांव घर के देख के राड़ी सन के एथी लागल है सन कि दादा रे दादा कैसे ओकर बेटा हो गोल से तब हट टोला रानी डाइन भइल बाइसन एक त खाए के न खइसन लेकिन चबावे खातिर हतो हतो करेजा कइले बाड़ी सन दादा। ई त कहाँ कहाँ देवास पर देखैनी सुनैनी त भगवान हमारा खातिर सुनल ना त इहो एगो हमर बेटा बा ना रहित त का करती बाबू कहनी हनु अरे चित का भरी घर मान जाई ह ना है निया खेलम हां त ओने ना ओकर दुआरी उनत लंगी ह ना त दादा उनु डाइन ही ह हां निया खेलम देखले रह ना ओकर लइका के मरले रहे घसेटुआ बके उ लइका बा बेचारा मर गई रहे ऐसे कहता नी नु ओकरा और मत जाई ह ठीक नु ठीक हां ओकरा घर ना दादा ना त सिखावता नी पढ़ावता नी आ चल जाई ह त तू ही एगो बाड़ जानता बनु हमनी के बाप मातारी खातिर एगो आँखी के फूल बाड़ दुनिया बा सोचता कि एगो बेटा है से मार ले हम त हमार हिस्सा हो जाई त हमार धानवा हो जाई राणो जानी के धान लेवे दे जहां करे के बा हतनी के पातर काजर तहा एक कंगुरी के चक्कर करम कि कौनो रानी के नजर मत लागो। रानी बेटा चबवनी रानी अपन नहीं खिसर खात आ रानी दोसरा के सीख ले बाड़ी सन चबावे के ये कहल बा कि अपन ना सीख अपन ना कोई देख रे घर में छुटले थी कहनी न बाबू जइहा खेले नु कोई कुछ दी डाइन हो चाहे नीमन हो खो खइहा मत हनु आ कहीं कुछ गिरल तो उठइहा मत आ लाल लाल कपड़ा फेकरल लंगनी धंगनी ना जोग टोटरम का फेकले रहली सन ठीक नु हां इना की ले लेनी खा लेनी एगो दुगो रुपया राही में क के बिगर रहेला उठानी ना कुछ ना देखता वनु दशहरा चघल बा दशहरा में राड़ीन के करेजा दो कि ना हो जाला राड़ीन सन के रानी उका जाना तारी सन कि हाँ दादा कौना दुख से कौना करम से जन्म अइले बिया एगो हमर ओरिए त बा नतिया के चोदल कि जगहियो ले ले बा आ धनवा हड़पे पे पड़ल बा कि ओकर बांस नहीं के चलत ओकर मार लीही ओरिए त बा दुनिया के का कही दुनिया त दूर बा लेकिन उ नतिया भीरिए बा कि हमारा के हेजा से होजा कइले बा खबीस रखेला भेड़ुआ बा का जाने कौन खबीस जीन का हाल असन जा खेली हनु ठीक आ ओ कनी के सब लइकन के लेके खरियानी में जा खेलानी बैट बॉल कहीं गइनी ना जा दादा हो हम ना लइका के तना सिखाई पढ़ाई त हमार लइका के का बुद्धि बा लइका हमारे कुछ उठा लेवे के कुछ खा लेवे आ रानी डाइन त ताकत आइसन खिसा में कहल बा कहावत में कि दो माछी ताके घाव आ दुश्मन ताके ला दाव कि कब हमार लह लागो कि राड़ो के चबा जाई त हमार का कोई चबाई अपने चबा जाई ज्यादा गोइल हमार लइका जाई अब दोसर काम में करी एक त दशहरा चघल बगे दादा का पार पर एकदम करेजा हमार दिल टूट गइल बा दिल अरे हम के खेलावत रे ना ना खेलाई जा हमके चारा भी हो गइल बा जा तोरा खेलावा सा ना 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 खेलाई जा इहे सीजन के त इंतजार रहे हमरा दशहरा 200 दुआर खुला कोई रोक छोक करे वाला ना अब तनी निकली गांव में देखी केने केने फूल फुलाइल बा ये दिन के इंतजार रहे आज हम खूब खुश बनी तनी देखी जाई एगो त बा ओकर लोह में हम कहिए बानी पोर साल तो लोह ना लागल
लेकिन अब की बार भाव नहीं खिंचा देवे के, अब की बार अपन करेजा जुड़वा लेम करेजा। अब की बार तो पर साल तक बच गई, लेकिन अब की बार कोनो लह ना पावे दे हम। चली तनी देखी। आखिर तो हम तो लाइक आने खिला ना ते बुलवा दे तोरा के पापा तोरा का ना ना के हो गई रे ए दादे निकला खाना भागो हमरा भगावता। चलो सामने के बड़ा गोली सुन लौकता नु है। कहां से बाड़ो समझ लोई का बा काहे इतना गोली सुन बाबू। जौना की तलाश में रही लौकल त बा तनी जाई। बाप पूरा चक्कर में हम कहीं से रही, कहीं से छोड़म नहीं, आज तो छोड़म ना। आज ना छोड़म तोरा तोरा का करना काटी कलो काला ठीक रे काटी कलो काला ठीक रे। आज हमार काम हो गई, आज हमार 10 साल के तपस्या पूरा हो गई। अरे को का हो रे? अरे कोला सुन खराब के का हो रे? कसवा रे कसवा तू एक माइक बुला लो जो तो माइक बुला लो। अरे बाप रे एकदम माल गेरु गाड़ी संगी करत जीव बिया जा करूए हमारा तनी अब धक तनी आराम कर एक दूर में तो बा भौजी चलो हो कसवा के का तो भोल तो भौजी चल हो हमर लगा के चलो रे बाबा चलो करे के का हो दादा नहीं जे खेलत रह ना रानी के नजर लाग गइल ह। रानी बेटा अपन नहीं कि सच्चा बात भर दशहरा में हमर बाबू के इतना सिखा पढ़ा के भेजनी ह। क्या रे कोई लौकल ह रे कोई भेटाई जे गिर गइल ह। आ तू लोग कहां रह लोग खेलत नहीं जाई जे तो जरा खेलत रहत ऐसे ही गिर गइल ह। का ठेस लागल का के गिर गइल ह बताओ। हमारे एगो लइका आंखी के फूल रहल कवर रानी के नजर लाग गइल। चल जा हो बाबू बगोरा भगला एगो भगत जीवानी उहे से तनी अपना बाबू के झरवाई फुकवाई रानी के देखती त मांगी में खोरी गो। आई हो दादा आई हो हमारा बाबा हमरा बाबू के जाने कवर रानी के नजर लाग गइल कि चलते दशहरा मेरे बाबू के रानी टाइम कर देलस। कोठा भी जानत है कि ओकरे को लाल वाली पकड़ा जाए। आई हो बाबा हमरा बाबू के बचा लिया। सुनो का भी का सुनो बच्चे हो जाए आदमी बाली एगो हमर लाल भाई बाबा हमर जान चूरी सुनो ई भइला का कैसे भइला बताओ। बाबू खेले गई रहे काजल पाउडर खा के भेजल रही। ठीक हो जाए ठीक क्या जाने चढ़ जाना सहारा के ने कवर रानी के नजर लाग गइल है बाबा। ठीक बता लइका बच जाई। अगर डाइन कइले होई तो समझो कि हम बचा लेब, नहीं तो प्रभु के कृपा होई तब तो ना बची। हम चुप रह बैठ हम नाचत डाइन ना बोला देनी एजन तो बहोरा बाबा का हम भगत दी बैठ। अरे हमर बाबू चले के ऊब नहीं के बैठ हम देखतनी देखो हई एगो गांठ बांधतनी हम अगर ई खुल जाई हां ए बाबा तो समझ ल कि तहर लइका के डाइन कइले बिया हैं। हां हई एगो गांठ बांध देनी हम ल तू आई कस हम तनी कस देतनी गांठ हो गई। गांठ देखत रहू अगर डाइन कइले होई तो ई खुल जाई तो तार लइका के हम बरकरार कर दे। अगर ना खुली तो समझो कि प्रभु के कृपा बा। इधर ओम मंगलम भगवान ओए चल माई गांव सारे गांव के हमारे गांव के बाबा गांव के माई हे बहुरा बा हम ना जाई हम
सुन नानी रे सुन गाड़ी गाड़ी गानी के मुहरावन बानी माई दिया टाइम बानी बाप पे पूते ओझा बानी सवा हाथ में धरती बानी एक सीखना करू को मछे एक सीखना जोगनी के सीख सतगुरु के बंदे द्वारा पार्वती के गई छू फूंक के झाड़ो बंसी। जय हो बगौरा बाबा। ठीक बा तार लइका के हम ठीक करते हैं। ओ खड़ा हुआ अभी डाइन के बुलाओ तरी हम चल पूरा के सूरज पश्चिम के सुबियान उत्तर के गगन में दक्षिण के हनुमान हम न जान धर्म चार एकदम जहां होके तहां से ओकरा के नचावत हिलावत आकाश पाताल बांध के पूरब के सूरज पश्चिम के सुबियान उत्तर के गगन में दक्षिण के हनुमान हम न जान धर्म तो हाथ देख मतारी ओकरा आवे के बा। अब तो हमरा में इतना पावर आ गेल बा कि मन तो करता कि एकरो के सुखवा दी। आयो बाबू आयो हमरे के माफ कर दी बाबा हमरे के माफ कर दी अब हमरे से गलती ना हुई हमरे के माफ कर दी मतारी तुम सब सही कर देते मैं। अब आज के बाद केकरो बाल बच्चा के मत कुछ करी हो आए अपन खोई हो आ दोसरा के बचाई हो नहीं बहन असली डाई नहीं बहन हमरे से गलती हो गई अब ऐसी गलती जिंदगी में ना करी। ना अपन खोई हो आ दोसरा के बचाई हो अपन उजारी हो दोसरा के बचाई हो ना ना अब हमरे से गलती ना हुई। ठीक बा जा तार के माफ कर देनी ठीक रहबू बाकी आज के बाद केहू के मत सतई हो ना सतई बोले कुछ कहे के काने कहे के। नमस्ते प्रणाम हम बनी गुड़िया जी। नमस्कार प्रणाम हमन करे सबे कोई के गोड़ छुके गोड़ लागत नहीं त ये कोशिश करने जा और ज्यादातर भी गांव देहात में होखेला त वो लोग से नहीं हो रहा बाकी ना होके के चाहिए और ज्यादा कुछ कहले कम जा तो हमनी के गलती के माफ करब जा और ऐसे एंजॉय कर जा मस्ती करी जा और चैनल के ढेर सारा प्यार दे जा और देखत रही जा हमार भौजी।